जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला कपाट। हमन नी जानते, वह बस्तर डहर कीर्तन में गेन गा, बस्तर, कांकेर बस्तर, अउ ओ डहर गेन तब ओ डहर जंगल राज ददा, रात के कीर्तन होई तहन बिहनिया बलई, "चल महाराज, हमरो घर चाय पी लूहू," कथे, "चल भाई।" ए मन खुसर गे, मैं जात रहे ततकी जुवार टीपा खैर देवा गे अइसे। "आ न महाराज," कथे, "रहा ना, तोर सेंट बोर्ड ला पढ़न दे।" तो टीपा में पालिश में लिख रहा है वो घर वाला, का लिखा है? "मैं टीपा का कपाट हूँ," वो में लिखा है, "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखा रहेगा। मैं कहाँ पढ़े, कहूँ समझ नहीं है, काबर? वो तो टीपा अपने बारे में लिखवा है। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखा है। अउ सही में खुसरे हूँ गा, खुसरे बर पेले, पहली पेले हूँ ता चीं करिस, अउ दबाए ते पों, छोड़ दे भड़ांग। ए ददा रे, मैं उ दिन जाने टीपा के तीन किसम के बात हे कहे। अउ लकड़ी वाला एक के घाव टें कथे। राजा घर टीपा कपाट थोरे लगे हे भाई, है नी? आराम करत हे, तब भानुमती, हाँ, भानुमती के ओकर माता चंद्रमती कहेल लगे, "महाराज, बेटी सज्ञान हो गे हे वो, है नी? माता पिता ला चिंता हो जाथे, बेटी बेटा बाढ़ जाथे ता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा हो या बेटी, अब बाढ़ गे, त ओकर बर बिहाव करे बर चिंता हो जाथे। बेटी बाढ़ गे, अब कोनो डहर ले बने असन, है नी, दमांद आ जाती ते हमन हाथ ल पिवरा देतेन महाराज, है नी? कोनो डहर ले बने बहू आ जाती, बेटा बा, ते हमर घर ल संभाल लेती, चर चर बर बर झन होय दई, है नी? माता पिता मन फिकर रथे। त चंद्रमती कहे लगे भानुमान राजा ल, "महाराज, बेटी सज्ञान हो गे, अउ कोनो डहर ले बने असन राजकुमार आती, तेकर हाथ ल पिवरा देतेन, बर बिहाव कर देतेन वो।" अइसे कही तब तो कहे लग गे गा, भानुमान राजा हाँसे लग गे, "पगली, तोला का फिकर परे?" कइसे? अरे वो तो रिश्ता में पहली तय कर देहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली तय कथे, "हव।" अई त कब आ रही सगा? कथे, "तोर मोर बिहाव नहीं हो रही तब के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मोर बिहाव नहीं हो हे, तब के रिश्ता तय हो गे हे। अरे कइसे गोठियाथो महाराज, है नी? बर बिहाव नहीं हो रही त थोरे जानत रहे हो, लड़की हे तू लड़का तेला। कथे, "सुन की।" कइसे? हमन गुरुकुल आश्रम में पढ़त रहे। हाँ, अयोध्या के राजा महाराज अज, अज राजा अउ मैं दोनों झन मन गुरुकुल में पढ़त रहे, अउ दोनों मित्रता रहिसे, अउ गुरुकुल ले शिक्षा अध्ययन करके निकले ना, त हमन दोनों झन कसम खाए हन। वो कइसे? ये मित्रता संबंध में जोड़बो कहिके, इहाँ जाबे तहू राजा बनबे महाराज, इहाँ जाहूँ महू राजा बनहूँ, है नी? त तोर घर बेटी अही त मोला देबे, अउ मोर घर बेटी अही त तोला दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रतिज्ञा हे हमर मन के। कइसे? अब मोर घर बेटी आए, त मोला देल लागी, अउ उनकर घर, कथे उनकर घर लड़का आए, अई त ते कइसे जानथस? कथे छट्ठी में गे रहेन त नी जानबो। है नी? त लड़का के नाव का नाव हे महाराज? है नी? कहे लग गे महाराज अज, अउ इंदुमती रानी, अउ ओकरे बेटा के नाम अजू कुमार। ये दशरथ डिग्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ बाद में बनिस हो, ओकर नाम का नाम हे? अजू कुमार। महाराज अज, इंदुमती रानी, अउ ओकरे बेटा के नाम अजू कुमार। कौशल्या जइसे डिग्री हे, ओकर नाम तो भानुमती हे, है नी? शादी हो दक्षिण कौशल की, त कौशल्या की, तइसने वो डिग्री दशरथ ला देवता मन दिन बाद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, खड़ेच करबे धुन तहू खड़े रहे। ओला खड़ेच करबे तब रा, अउ इसे घुमाए वाला होबे बगल में। हाँ, ये दे, देखत हस नहीं? अइसे खड़े रथे तब ओ पाछू के मन ला टेंशन होथे। एला देखे ला हे, ते ओला देखे ला हे, नहीं के? हाँ। हाँ, ले ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। ये कैमरा वाला के सेती विज्ञापन हो। हाँ? है नहीं? कान्हा my dear मस्ताना। टांग डिस्को हे वो। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear. अइसे, अब वो बीच ला गोरर दे तो दे मन ला। ओतका धुर ला बंकी चरत हे, ओतका ला। बंकी ब्लास्ट टाइप बाबा। तुमन हाथ ले नी उठावो, ए नान नान मन, ए बीच के मन। ए डहर ऊंचे, ए डहर ऊंचे, वो बीचे हे दफोल। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। बाई गॉड, दीवानों का दीवाना। दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। बच पाना। हरि बोल। काशी बल है उनसे बच पाना, बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भानुमति के बारे में बताए लगे, अजू कुमार सन रिश्ता मैं तय करके आगे हों, अई त कब जाहू महाराज सुरता करवाए बर? कथे ले काली सबेरे जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया राजा भानुमान पूजा पाठ करिस, नाश्ता पानी करके रथ फंदा हे ददा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो फर फर कर। अयोध्यापुरी जाए बर राजा रथ में सवार हो हे अउ चले लग गे ददा। कहाँ? अयोध्यापुरी। तब मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाते अयोध्यापुरी पहुंचिस ना, तब मित्र आहे कहिके महाराज स्वागत करे लगे, आओ महाराज आओ, आओ। मित्र आथे, स्वागत करे लगे ददा। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। हम भी साधक बन सके देश के सम्मान का। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है, स्वागत करिस अउ मित्र ला गला से मिल गे गा। कहे लगे, मित्र, अब्बड़ दिन में आए जी। कथे, का करहूं महाराज, तहू राजा महू राजा, अब दोनों प्रजा, हाँ, है नी, सेवा में समय बितात हन, कैसे आगमन होहे? एक ठन वादा करे हे, तेकरे बर आए हंव महाराज। आप प्रतिज्ञा करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का प्रतिज्ञा जी? त भुला गे का महाराज? तब महाराज कहे लगे, हाँ, अरे तोर घर लड़की हे त मोला देबे, अउ मोर घर लड़की हे तोला दूं, ई बात ला कहत हस ना। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। मैं बचन दे दे हूं, भले मोर प्राण चल दी, लेकिन वो बचन मिथ्या नहीं करन जी, है नी? अब मोर घर तो लड़का हे भैया, तोला देना हे, कथे ओकरे बर आए हंव महाराज। त मोरो बेटा ल देख ले, ओतकी जुवार पहुंचे लग गे अजू कुमार। हाँ, गोरा नारा, खड़ाक खड़ाक, धोती बंगाली, अइसे वाला जूता, अइसे। राजा मन अइसे पहिरथे, मुड़े वाला, रेंगथे ते चर्रा चर्रा, ये थोरे गड़वा खुरचे सही। राजा घर के बात हे जी, दशरथ महाराज कोई मामूली का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़ा खड़ा कई, देखी तब प्रणाम करे लगे, पिता ल प्रणाम, हाँ महाराज प्रणाम, दोनों आशीर्वाद दीन, कहे लगी इही मोर, हाँ, पुत्र हे, एकर नाम अजू कुमार हे। देखी, है नी, तब तो प्रसन्न होगे, जइसने बेटी तइसने मोला दमांद मिलत हे, तब मोरो बेटी ल देख लेतेव महाराज। कथे आजे थोरे जाबो जी, चार पहर रात ल रुक जा। कइसे? चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों ल मिलाबे तब अष्ट पहर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंधियार, मुंधियार, उहां ल भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार में। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा ओइलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, हाथ धरे मइनसे नहीं दिखे ते हाथी मुंधियार। वो तीजा बखत आथे वो हाथी मुंधियार। तीजा, तीजा जाथो नी? तीजा पोरा वो सुकुरदुम हो जाथो। नी एको झन नी जाव तुम्हर गांव में? नी जाय? तुम्हर घर के नी जात होही। इहां दुनिया में रीति बने हे ते कइसे नी जाय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। सब तीजा पोरा जाथे माता मन, अउ पहिली दिन करू भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ले उपास, अउ तीसरा दिन में फरहर करथे, चल ना फरहर करे ला, अउ झिल्ली धर ले कथे। त ते फरहर करबे, वो झिल्ली का करही कथे। त गांव भर के रोटी ल कतक धरबे, सब ला झिल्ली भरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रात हो जाथे, भादो अंधियारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही हाथ धरे मइनसे नी दिखे, उही हाथी मुंधिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया अजू कुमार महाराजा अउ भानु महाराजा, ये तीनों झन हमर दक्षिण कौशल छत्तीसगढ़ पहुंचे लगे कौशल्या ल देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दक्षिण कौशल को, दक्षिण कौशल को आवा ना लागे राजा। आवा ना लागे राजा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दक्षिण कौशल आइन, हाँ, कौशल्या ल देखे बर ना, तब, हाँ, भानुमती रानी कहे लगे, बेटी, हाँ, भानुमती ल कहाथे, रानी, जा ना पानी दे दे, तोला देखे वाला। कुमारी मन ल देखे ल आथे तब जाथे नी, त सियान मन बहू बेटी देखे ल जाव, हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन ल बहू बेटी देख, हाँ, देखा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? अब्बड़ खुश हो जात हे डोकरी दई। हाँ, ओला देखे ला आ रही तो सियान मन आ रही होही गा। वो अपन समय ल याद करत हे बिचारी। त गा, पहिली के, है नी, लड़की लड़का नी देखे रहय ना, है नी, लड़का ला लड़की नी देखे, एक दूसरे नी देखे रहय, वो अपन समय के बात ला गोठ सुरता करत हे। अब तो देखी देखा होथे, पहिली नी देखे रहय गा। हाँ, दूल्हा डउका बनवाए धुन में छर्राए थे। पहिली के मन, ओला सुरता आ गिस होही बिचारी ला, हमन तो नी देखे रहेन या कह। ता, वो दूल्हा डउका ल नी देखे रहय ना, दुल्ही ल नी देखे रहय, ओमन एक दूसरे ला। कौशल्या ल देखे ला आहे, त बहू बेटी देखे बर ना, सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, है नी? अइसने बहू ल मांगही, त अइसने सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नी करे आजकल। जा रे, टीमर लगन छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे दादा, कोट, जींस, हाँ, लगा के निकलथे छोकरी ह, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता नी सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, त बहू ल कइसे करबे नान? पढ़इया बर पढ़इया, अउ कमइया बर कमइया। त सियान मन अपन घर के स्थिति ल देख के मांगथे, अउ हमन ह वो फेयर लवली ल देख के मांगथन। एकरे सेती जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में सुंदरता जरूरी नहीं है भैया, पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे जीवन में सद्बुद्धि हो, जीवन में कइसे चलना है तेकर ज्ञान हो, वही तो गढ़ना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद हो गया। अति सुंदरी कौशल्या, कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत। है नी, सियान मन हर चीज ला देखथे, अइसे रेंगही ते छोकरी पाँव देखथे, पाँव ला। अइसे खड़ऊ गोड़ से पोंडा झन परे, बने दंदा ले माढ़े पाँव। पहिली छोकरी मन के पाँव देखही रेंगही तेला, पोंडा गोड़ के झन रहय ददा, बने दंदा ले माढ़े पाँव। है नी, न कोंदी मत रहय, न लेड़की मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे अइसे। हव, कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेला मांगबे आ, है नी, अब इंडिकेटर एती बरत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नी होही। अइसने तो हे, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आजकल के बहू बेटी देखे जाथे ते मन तो आजकल घर कुरिया अउ चीज बस ला देखथे। हव, लड़का घर का का हे गा? नौकरी वाला हे गा, अउ खेत खार हे। 2 एकड़ हे। नौकरी का ठिकाना बाबा, कैंसिल हो जाही, हमर बेटी भिखमंगिन हो जाही। कई जगह जाए कथे उसने लड़की मांगे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वहू जाए, कैमरा वाला, वो पीला वाला, वो। है नी? अउ गुरुजी, वहू, अउ ओकर संगवारी के, हाँ, अब लड़की खोजे ल गिन त 2 एकड़ रहिस गा ओकर घर जमीन। अघरिया परिवार, पटेल परिवार, ई सरईपाली डहर आए कथे। अउ जम्हर डहर के हमन, है नी, जम्हर ले आए। अब आए लड़की देखे ला, लड़की देखे ला आए त लड़का हा, अउ नौकरी है, लेकिन हाँ, जमीन हा 3 एकड़ पाए रहिन गा बांटा खोंटा में। भले नौकरी है लड़की, लेकिन ओला, लड़का लेकिन नी दे। कई जगह चल दी, नी दे। ले बताबो कहाँ है, चाहा पिए आ जाए। 2-3 साल हो गे, त ये सोचिस कइसे कैंसिल होथे, रहा तो कहे। त वो लड़का संग ला छोड़ दी, अब एक दिन सियान मन कर बइठ गे। अउ सियान मन कर बइठिस तहन गोठ बात चलिस गा, कइसे कइसे हे गा? से कथे, 3 एकड़ जमीन हे गा, अउ नौकरी का ठिकाना हे, कहीं कहीं हो गे त बइठ गे तहन हमर बेटी कइसे करही? बात एला पता लगिस, पता लगिस तब बताइस ओला। हव, है नी, कैंसिल एकर सेती होथे गा, तोर कर कम जमीन हे तेकर सेती। त कइसे करंव? 2 साल शादी ल रोक दिस, अब 12 एकड़ अउ जमीन लिस ओ। अब 12 अउ 3 15 हो गे, अब 15 एकड़ जमीन होइस नी, एके घांव गिस हे वहां नौकरी ह लड़की मिल गे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल ये भाव घलोक लेके चलत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त भैया, करोड़ों के संपत्ति हे अउ बेटा गुणवान नहीं हे, नहीं तो संपत्ति काम के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, बेटी हो या बेटा, त बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण कहाथे, संत महात्मा कहाथे, बेटा ला धनवान नहीं बनाना हे, गुणवान बनाना हे। अउ गुणवान रही त ओकर सद्गुण से लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकर करोड़ों के संपत्ति हे, अब बेटा गुणवान नहीं हे। हाँ, एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चार ठन बोर, अइसे करवा डरे, है नी, ते मरबे त हम सब्बो लो सट्टा खेलही। त वो चीज बनाए ते कोई काम के हे? त बेटा ल गुणवान बना, है नी, अउ गुणवान बनाबे त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमतिवान हो, है नी? है नी? गुणवान हो, बेटी हो या बेटा, है नी? तब वो लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद हो गे महाराजा के। दशरथ ला कौशल्या देखत हे, कौशल्या ला दशरथ देखत हे, अब एक दूसरे ल देख के मुग्ध हो गे। काबर? वो तो अगले जनम के जोड़ी हे। दशरथ महाराज मनु का अवतार अउ कौशल्या शतरूपा माता का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल देख के मुस्कुरात हे, अब देख के समझ के सियान मन कहे लगे, भैया हम फल दान करबो तब जाबो जी, अउ कहाँ घेरी बेरी आत रहबो। ऐलान हो गे दादा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "का करिया?" अरे राजकुमार एक अभी लिए कथे, "तोला का करना हे गुड़ से मतलब, चल।" हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ ला के, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे गा, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी, "ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा," कथे, "देख दो ना, नहीं हो जाथे वो।" लइका देखे रथे, "देन दाई गुड़," कथे, "चुप रह, तो कहा बिना चाहा बनाबो उनको।" चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे हमर जंगल धार। अब इहाँ त मिठाई पेड़ा चलत हे। दिन तिथि धर दिन, है नी? शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाहू महाराज। अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन, अउ जे दिन तेल चघना हे ना, ते दिन कौशल्या गौरी माता के पूजा करे बर जाए लग गे। हाँ, शिव जी अउ पार्वती कृपा से मैं जइसने पति खोजेंव तइसने मोला दे दी। आज मोर तेल चघही, तब माता पूजा करके आ जाथों कहिके चले लग गे। कहाँ जात हे? गौरी मैया के दरबार। तब माया शीश दे दे हो, तोर शरण जोरदार, नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात। हम तो वहाँ कराए हन, पाँव पर देन वहाँ डिपरा पारा। जय दई नाथल दई जात हन तुम्हर गाँव का। हाथ ऊपर सब ला टांगना हे, अउ जे नी टांगे तेल भक्क ले देव। जा सुतबे, इहाँ जगह नी पूरत हे।